जी अस्सलाम वालेकुम दोस्तों, के ज्ञान सै, मैं सूं थारा अपणा राव फरमान ठाकर। आज आप बात करांगे हजरत लुकमान हकीम की, कि हजरत लुकमान हकीम के बारे में बड़ा मशहूर है कि आप पहले ना शुरू शुरू में किसे अमीर आदमी के गुलाम थे। आप सोहणे कोनी थे, मेरे बरगे भूंडे थे, बदशक्ल थे, बदसूरत थे। तो अमीर जो था वो दूसरे गुलामां गेल लुकमान नै रख्या करै था, और जो उसके जो दूसरे गुलाम थे वे थारे बरगे भाई सोहणे थे। मैं जो है लुकमान मेरे बरगा कोझा था भाई। तो वे सारे जो सोहणे थे ना, वे हजरत लुकमान का मजाक उड़ाया करते, उसके ठट्ठे करया करें थे, उसके गैल शुगल मेला लाए रहे थे। और उसका अपणा हिस्सा का जो काम था ना, वो भी उस पे गेर देंदे, उस पे करांदे हजरत लुकमान पे। वो अपणी सोहणी शक्ल होण के बस उन्हें छेड़ते रहंदे बेचारे नै, कालिया, कालिया, कालिया। और वो जनाब उस पे काम करवांदे रहंदे। और हजरत लुकमान अल्लाह का शुक्र अदा करदे अर कदे भी जुबान पे शिकवा ना ल्यांदे, क्योंकि हजरत लुकमान सै अल्लाह ताला नै हिकमत अता कर राखी थी, सिर तै लेके पैर तक जनाब जो है ना जी, आप बेशक काला रंग के थे, लेकिन गेल गेल अल्लाह नै एक अकल दानाई जो है ना उनतै नवाज राखी थी। तो वे इसी इसी दानाई की जनाब बात करदे कि लोग सुणन आले जनाब न्यू करके दांदां में मुंह दे लेंदे, भई यो किसी बात करे है भाई गुलाम। तो वो जो अमीर था ना, वो जो मालक था उनका, उसके भाई कई बाग थे, कई बाग। और बागां के मांय जिस टाइम फल फूल लागदे ना, तो वो दरख्तां पे फल तोड़न वास्ते जनाब जो है ना जी, वो अमीर अपणे गुलामां नै सारे नै भेज देंदा। तो वे दूसरे गुलाम फल तोड़ के खा जांदे। हजरत लुकमान ईमानदारी के गेल जितने फल जमा होंदे, वो सारे वो ले आंदा। वो बाकी जनाब कुछ खा जांदे, कोई घरें ले जांदे, कोई लुको जांदे। तो एक दिन वो जो अमीर आदमी था, उसने जनाब जो है ना जी अंदाजा लाया कि मैं बाग में फिर के आया था, भई इतने फल होणे चाहिए, लेकिन फल थोड़े सैं। फल जिस टाइम उन्हें थोड़े दिखे तो उसने कह्या, भाई कौण थारे में से जो है ना फल खावै है? तो वे सारे गोरे चिट्टे जो थे, वे सारे जणे बोले, यो कालिया खावै सै। हजरत लुकमान का नाम उन्होंने ले दिया, भाई यो कालिया खावै सै फल तेरे। हजरत लुकमान नै कह्या, भई आका, मेरे मालिक साहब जी, मैं फल नहीं खांदा, फल ये खावैं हैं, ये मेरे पे बोहतान लावैं हैं, झूठ बोलै हैं। हजरत लुकमान, आपनै पता फिर हिकमत अल्लाह नै दे राखी थी, वो आप कहण लगे अपणे मालक से, मालिक, दूध का दूध और पाणी का पाणी आज हो जाएगा। आप न्यू करो कि घोड़ा के ऊपर बैठो और सारे गुलामां नै जनाब वाला जो है ना जी, अपणा घोड़ा के गेले गेले दुड़ाओ, है जी, और गरम पाणी म्हारे तै पहले प्याओ, गरम पाणी का प्या के ना, और फिर जनाब थोड़ा थोड़ा घोड़ा के गेले दुड़ाओ और बाग के चक्कर लवाओ खूब। तो हजरत लुकमान की बात उन्हें पसंद आई मालिक नै, उन्होंने कहा, भई दूध का दूध, पाणी का पाणी हो जाएगा। वो गरम ताता ताता पाणी प्या दिया सारे नौकरां से, हजरत लुकमान नै भी पी लिया। मालक घोड़ा बैठ गया, घोड़ा गेले दबड़क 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 सारे खूब भजाए हुए। जिस टाइम सारे भजा लिए खूब, तो जनाब हाँफ हाँफ कर जनाब वाला लमिया लेट हो गए। लमिया लेट हो गए तो भाई हो गए बुरे हाल, आएगी क्या, उल्टी आएगी भाई। वो उल्टी आई तो जनाब वाला जाना जो बुर्र बुर्र सारा कुछ बाहर आ गया। इब जिन्ना फल खाए थे उन्होंने फलां के टुकड़े जनाब वाला जो बाहर आया, फिर लुकमान का जो मांय से मैदा बस साफ पाणी है। तो न्यू जनाब वाला वे पकड़े गए। तो ये जनाब हिकमत दी थी अल्लाह ताला नै हजरत लुकमान से। इब भाइयो, अंदाजा यो लाओ थाम उरे से कि हजरत लुकमान अल्लाह का बंदा है, उससे यो हिकमत दी और वो बड़े बड़े नतारे करवा दिया करे था। तो खुद अल्लाह जो हकीम है, तो उसकी हर हर बात में कितनी हिकमत है। तो मेरा आज का पैगाम यो है हजरत लुकमान के हवाला से कि भाई, अल्लाह ताला ने जो हमारे से अहकामात दिए हैं, जो दीन अल्लाह ने हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और तमाम अम्बिया के ज़रिए जो है दीन इस्लाम हमारे तक पहुँचा, हमने उसको सीखना चाहिए और उससे हिकमत हासिल करनी चाहिए, क्योंकि अल्लाह ताला की हर हर बात में बेपनाह हिकमतां है। तो दुआ में याद रखियो, थारा अपना राव फरमान ठाकुर। अगले किसे वाक़े गेला फिर हाजिर होवांगे।